गांव में आवल कर बात तो जाए के मन नहीं करेला, लेकिन कामो धंधा है से ले हिया कर माए बहन दीदी मन से हमने क्षमा चाहिए कि हमने सरना स्थल में ऐसे जे प्रोग्राम होएला सुनाएला कान उकर बाद में हमने के पहले से पता नहीं रहे, लेकिन हमने के कोई फोन करके ऐसे बता हुआ प्रार्थना सभा हुआ थे तो नहीं जबा तो कहाँ हुआ थे तो चिपुरा में, तो हमने के तो पता न खेते सामने ही, लेकिन तो काले सही में हुआ थे अगला भी के भी पता नहीं रहे, लेकिन उकर कोई सांग फोन कर रहे तो हमने के फिर आवे फोन कर लग तो फिर ही आए गए। तार देख, तार देख। और तार देखने बो। हमनी के हिया जते भी आवल आदमी कते कोई चिन्हला सब हाथ खड़ा करवा तो जाने के चाहिए कि चिन्हला कि नहीं चिन्हला। और बहुत काम में आदमी चिन्हला नहीं, माने हिया पोची दाढ़ी में my कर जाए छाए कर रूप में दर्शन हो रहे हुआ कते आदमी जाए रहा। तो और छाई का रूप में जो दर्शन दे रहे बोची दाढ़ी में जो वो घर हमारे घर रहे। और हमारे वीडियो तो एखन बहुत आदमी नहीं भी जाना ना से कर जाते नहीं देखा तो भाई, तो हमारे वीडियो के कते आदमी देखो जे यूट्यूब में डाली ला हमारे वीडियो कोई कोई देखा कि नहीं देखा, इस बहुत कम आदमी देखा। तो हम ज्यादा दिन से यहाँ काम नहीं करे लेगी, मोटा मोटी अब 1 महीना हो गया, 1 से 1.5 महीना हुआ था कि चितरंजन दादा तो करत रहे, लेकिन भी हम सोचली कि चितरंजन दादा बहुत बिजी हो जाएला तो कते गोटे घूमी कई के भी हमार मन में सोच अलग घर में चाला मैं सोच दिलक और कहली कि दादा कर संगे संगे अगर हम हो तनी बिना सहयोग करब तो हमनी कर सरना धर्म कर प्रचार हुई और हमनी कर माए बहन बने जागरूक हो पाए कम से कम वीडियो के देख के, तो कई के हम भी करे शुरू कर ले और कहीं भी सुनाएला तो हमनी कर जीव नहीं थमाएला, जाए के मन करेला और जहाँ भी से भी हमनी के न्योता मिलेला तो हमनी जाबे करेला, ऐसे न कि नहीं जाएला, लेकिन कितनो काम धंधा रहे 1 घंटा ले 2 घंटा ले हमनी जाबे करे। तो से तरी हम चाह काम धंधा तो हमनी कर कहियो नहीं सिराए, तो हमनी कर माए बहन सबके कहा कि कम से कम प्रार्थना सभा हो चाहे बीपी कर दिन हो, काम धंधा के छोड़ के कम से कम हमनी कर सरना में आवे चाहिए। तो हमार वीडियो अगर देखवा तो हमार वीडियो कर चैनल कर नाम ही के सुरेश राम सरना धर्म प्रचार ई चैनल के नाम से सर्च करवा नहीं तो हमार जते भी वीडियो डाली सारा वीडियो मिल। तो हिया कर अगुआ मन के दादा मन के बहुत सुंदर अगुवाई करके आज विफेकर दिन में ही प्रार्थना सभा कर लाए ओमन ले हमार बट से हार्दिक बधाई और हमार बट ले इतना दूर सवाल सब माए बहन मन के सबके जय धर्म जय धर्मेश जय चाला। चिपरा गांव में भाई भाई माँ बाप